करथों खूब पढ़ाई। मोर नाव हवय नीरज, अउ करथों खूब पढ़ाई। मोर गांव हवय देवारी भाट, अउ खेती मोर दाई, अउ खेती मोर दाई। मोर ददा के नाव विजय शरण, मोर ददा के नाव विजय शरण, अउ दाई चंद्रकला बाई। मोर नाव हवय नीरज, मैं करथों खूब पढ़ाई, मैं करथों खूब पढ़ाई। मैं एक छत्तीसगढ़ी कविता बोलना चाहता हूँ, जिस हास्य व्यंग है, जिसका शीर्षक है टूरा के आँखी चल गे। वैसे तो मैं एक शरीफ इंसान, वैसे तो मैं एक शरीफ इंसान, मगर अपन एक आंख ले परेशान। लोग समझथे चलाए गे हे, जानबूझ के मिलाए गे हे। जिहां देखबे तिहां चल जथे, जेला देखबे तेला खल जथे। एक दिन हमर क्लास मा, एक दिन हमर क्लास मा टूरी बैठे रहिस मोर पास मा। नाम ओखर चैती, नाम ओखर चैती, अउ मोर कोती देखिस। आँखी मोर चल गे, आँखी मोर चल गे, अउ चैती उछल गे। 2 मिनट बाद मोला आइस याद, 2 मिनट बाद मोला आइस याद, प्रिंसिपल बुलाइस अउ लंबा चौड़ा भाषण सुनाइस। मैं केहेंव भूल हो गे सर, मैं केहेंव भूल हो गे सर। प्रिंसिपल कथे, अइसे भी होथे भूल मा, शरम नइ आय, आँखी मारथस स्कूल मा। मैं बतानेच वाला रहेंव, मैं बतानेच वाला रहेंव, फिर चल गे, प्रिंसिपल उछल गे। होइस परिणाम, होइस परिणाम, स्कूल ले काट दिसे नाम। होइस परिणाम, स्कूल ले काट दिसे नाम, मुश्किल होगे तमाम, मिलिस मोला एक ठन काम। इंटरव्यू मा गे रहेंव, इंटरव्यू मा गे रहेंव, अउ पियत रहेंव बीड़ी, मिलिस मोला एक झन टूरी। आँखी मोर चल गे, आँखी मोर चल गे, फिर चल गे, टूरी उछल गे। आजू बाजू वाले मन देखिस, आजू बाजू वाले मन देखिस, रटारट गदागद मारिस। इती देखिस ना उती, दिस मोला तान के गाल कोती। बेहोश होके जागे रहेंव, अउ 80 के स्पीड म भागे रहेंव। तले खसकेंव, घुसेंव एक ठन मकान म, एकदम पीड़ा रिहिस मोर मुड़ी अउ कान म। तले घर वाले घुसिस, तले घर वाले घुसिस, अउ मोला पूछिस, कोन अस गा भाई? मैं केहेंव झन पूछ वो मोर दाई, कइसे उबरे हंव अउ जान बचा के तोर घर घुसरे हंव। मैं बतानेच वाला रहेंव, मैं बतानेच वाला रहेंव, फिर चल गे, बाइज्जत उछल गे। साक्षात ताड़का जइसे दिखिस, साक्षात ताड़का जइसे दिखिस अउ जोरदार चिखिस। अड़ोसी पड़ोसी मौसी मामा मच गे हंगामा, मार मार के चड्डी बना दिस पैजामा। तले खसकेंव, तले खसकेंव, घुसेंव एक ठन अस्पताल मा, एकदम पीड़ा रिहिस मोर मुड़ी अउ कान मा। बिस्तर म लेटे रहेंव, बिस्तर म लेटे रहेंव, अउ आगू डहर ल देखत रहेंव। फिर नर्स झुकिस अउ मोला पूछिस, कते कर पिराथे अउ कते कर लहू आथे। मैं बतानेच वाला रहेंव, मैं बतानेच वाला रहेंव, फिर चल गे, फिर नर्स मुस्कुरा दिस, फिर डॉक्टर ल खल गे, फिर डॉक्टर ल खल गे। अहागे पहागे जम्मो नंदागे, अहागे पहागे जम्मो नंदागे, का कहंव संगवारी मोर कविता सिरागे, मोर कविता सिरागे। नहाना है तो नदी में नहाओ, नहाना है तो नदी में नहाओ, तालाब में क्या रखा है? नहाना है तो नदी में नहाओ, तालाब में क्या रखा है? मरना है तो देश के मरो, लड़कियों में क्या रखा है? लड़कियों में क्या रखा है? निगम याद रखना, निगम याद रखना, पैगाम याद रखना, निगम याद रखना, पैगाम याद रखना, हमें भूल जाना, हमें भूल जाना, मगर मेरा नाम याद रखना, मेरा नाम याद रखना। नो सरिया, नो सरिया छत्तीसगढ़िया बेटा तांव गा, नो सरिया छत्तीसगढ़िया बेटा तांव गा, नीरज कुमार मोर नाव हवे, अउ रहिथों देवारी भाट गाँव गा, अउ रहिथों देवारी भाट गाँव गा। धन्यवाद। बहुत खूब नीरज भाई, आप वास्तव में एक नवोदित कवि के रूप में उभर